दादा, ओ दादा, अरे दादा उठ, चाय पी ले। हैं? चाय पी ले, चाय। अरे बणा ले के? हाँ, चाय बणा ले। अच्छा, अच्छा। गुड मॉर्निंग दादा, good morning. Good morning, good morning. भाई रे, रात ने तो होश भी बेजा ही पड़ी। थाटगो यार मैं तो। तो ओढ़र सोतो रे जाए, ओढ़र सोतो। अरे ओढ़ूं कांई साला, माथा माळे लेऊं छूं तो पग उघड़े छे, पगां माळे लेऊं छूं तो माथो उघड़े छे। तो चाय पी, गरम गरम कड़क चाय। ले पहले पाणी पा। झूला जी ने भी जगा दे। झूला जी ने? हाँ। तो तू तो ले ले चाय। मावली तो मेल दे इंडे। जगा, जगा। झूला जी उठो, चाय पी लो। झूला जी। हाँ। चाय पी लो, चाय। Good morning. Good morning, good morning. चाय पियो। और नींद कईं आई? नींद तो अच्छी आई थी, लेकिन रात को सर्दी बहुत ज्यादा लग रही थी। सर्दी तो अब देखो, गांव का माहौल है तो सर्दी तो पड़ती है, स्याळा का टाइम है, सर्दी तो पड़ेगी ही ना। लो चाय पियो आप तो। Thank you. Thank you, thank you. है ना, वॉशरूम कां है? वॉशरूम? यार वॉशरूम कांई है, मैं तो नाम ही पहली बार सुण्यो छूं। आप चाय पियो, मैं 2 मिनट में आया दादा के पास जाके। ठीक है। चाय पियो, बहुत कड़क, बहुत शानदार चाय बनाया हूँ मैं। अच्छा, पीती हूँ मैं, देखती हूँ। हाँ पियो पियो, पी के बताओ कैसी बनी। ठीक है। अच्छी है? हाँ। आया मैं ना दादा के पास जाके। ठीक। चाय तो म्हारा बटा को जोर की बणाई छे। दादा चाय मजा आयो कोने? अरे एक नंबर सांतरी बणाई छे, बाया की सोगन रिकॉर्ड तोड़ दी। हाँ तो चाय बणाबा को तो किंग छूं मैं, किंग। हाँ, पण पिया गधेड़ा चाय बणा सके, तू थारी जिंदगी में और कांई कोनी कर सके। अरे दादा, आ बात तो तू छोड़ दे, चाय बनाने वाला बहुत बड़ा आदमी बन सकता है। सही बता। तन्ने उनके चाय बणाबा वाळो आपणा देश को प्रधानमंत्री बण गो, तो मैं कोनी बण सकूं कांई? भाई साहब, मने भी तने प्रधानमंत्री बणाणो छे। बे तो पाछे बणता रेला। अबार तो तू चाय बणा। अरे नहीं, बस झूली जी खे री छे, वॉशरूम कां है, वॉशरूम कांई हो छे? वॉशरूम? हाँ। ओ कांई हो छे? मने कां ठा, खे री छे, वॉशरूम कां है? बाप रे यार, वॉशरूम, बॉस को रूम, यानी कि बॉस को कमरो। तो बॉस को कमरो तो आपणो ही छे। अरे नहीं, ओ कोनी वे, और कांई हो छे? अरे गधेड़ा, बॉस रूम यानी बॉस को कमरो, और कांई हो छे, तू बता दे। Boss plus room. Room. दादा यार, ओ कोनी वे बॉस रूम। गधेड़ा, और कांई हो छे, तू बता। अरे ओ कोनी वे, झूला जी सुबह सुबह एक बॉस रूम, बॉस रूम कर री छे सुबह सुबह, इसको कांई मतलब? अरे कुजात, मने यां लागे छे बरन तावड़ा लग रहा है उसको, तो मायने बॉस वाले रूम में ही सोती थी के? स्याळा को टाइम छे, तावड़ो लाग रियो छे। अरे चल की पड़ती है यार, ये सिटी की छोरियां है, मायने सोती है गधेड़े, एसी के मायने। ऊंचा की चाल रहा आपां तो। चुप, चाल। अरे सुणे। हैं? बेइज्जती मत करा दीजे घणा, बॉस रूम और कांई वे। नहीं, नहीं, तू डर जा, मैं म्हारा हिसाब से कर लूंगा। दे रुको। हाँ, हैं? झूला जी चाय पीता पीता फोन चला रिया छे। बड़ा आदमी छे, तू भी छे, चाय पीतो पीतो फोन चला जे, यां लागेलो भाई बड़ो आदमी छे तू। लेवल को। हाँ। चोखो। तू केवो तो बोली के माध्यम काल गाना चला दियो ऐश्वर्या राय वाला। नहीं, नहीं, बे ज्यादा हो जाए छे। फिर? तू तो यां ही बस यां झूठे चलातो रे। फोन ने सीधो पकड़ पहली तो। तो, ले, ले। गुड मॉर्निंग झूला जी। Good morning uncle. कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? हम भी सांतरा है। मेरे को ऐसे बताओ, रात को नींद आई या नहीं? रात को नींद तो आ गई। हाँ, क्या है कि हम भी तुम्हारे साकड़े सो रहे थे। वो आपके पास गंडक आ रहा था ना, उसको हम भगा दिए थे फिर। हाँ, वो रात को अजीब अजीब सी आवाजें आ रही थी। अजीब अजीब तो इधर नलिया के मुंडा माळे आती है। गादड़े बोलते हैं, गादड़े। गादड़े नहीं जानते, गादड़े is, is, is. गादड़े is गंडकड़े के जैसे ही होते हैं, पण वो ऐसे मान लो पकड़ ले तो छोड़ते नहीं है। हाँ, मेरे पाछे पड़े हुए थे, पण हम तो शेर ठहरे ना। वो बता दे ना एक बार, थारे पाछे पड़े था गादड़ा, बता दे, बता दे। अरे, बता दियो एक जन कि मैं तो शेर था, मैं डर पर भागा। हाँ। अच्छा। अरे मैं बताऊं। मेरे को तो डर लग रहा था रात को। अरे मैं बताऊं, हाँ। दादा है ना, एक बार 5 साल की बात होगी थारी। हाँ। 5 साल पहली मेरा दादा रात को आ रहा था जीम के, इसके पाछे पांच गादड़े पड़ गए थे, कैसे जैसे बच के आया था ये। अरे क्या बताऊं, गादड़ा के बीच में एक और छो कणा काई, जरा की जियानो सो छो। गंडक चावे शायद, म्हारा हिसाब से गंडक पड़िया थारे ले। हैं? गंडक ही चावे। पण आपणे तो डेमो मारवा में काई जरूरी है। गादड़े थे फिर डरपा दिए थे हम। हम नहीं डरते, हमारे तो क्या है कि आदत हो गई, नला के मुंडे माले ही तो रहते हैं ना। अच्छा, मेरे को पता नहीं था ना, मेरे को बताते तो आप, मैं भी नहीं डरती फिर। अरे तम तो डर राखो, पकड़ लेंगे बिन फालतू के मायने। हाँ। तो वो वॉशरूम में क्या कह रहे थे? हाँ, वॉशरूम जाना है मुझे। वॉशरूम जाना है? तो बेटा जी यही है अपना सुंदर सुशील टकाऊ वॉशरूम, और मायने एसी और लग रही है। अंकल, ये तो आपका बेडरूम है ना? हाँ, तो यही है तो हमारा बेडरूम, खाट रूम, सारा ही यही है। अरे नहीं, मेरे को वॉशरूम जाना है। अरे तो वॉशरूम यही है हमारा। अरे मेरे को फ्रेश होना है। अरे यार। सेंट्रो फ्रेश, सेंट्रो फ्रेश। अरे गधेड़ा, फ्रेश कर ली गाबा का सेंट्रो फ्रेश। फ्रेश नहीं है हमारे पास, हम क्या है कि वही गांव में जाके उस्तरी करा के लाते हैं। अंकल। क्या? अरे मेरे को फ्रेश होना है। हाँ तो वही तो कह रहे हम, फ्रेश हम नहीं करते, फ्रेश गांव में ही करा के लाते हैं, यहाँ नहीं है, क्योंकि लाइट आधी बार आती है और आधी बार नहीं आती। और एक बार तो आधी दोगती का कर डटगो और बिजली चल गई। अरे आपको फ्रेश की इतनी जरूरत है तो हम फ्रेश मंगा देते हैं। अभी मंगा देते हैं, लगाऊं बोरा को फोन। अरे प्रेस और फ्रेश में फर्क होता है। मेरे को फ्रेश होना, प्रेस नहीं करनी। अरे हाँ, फ्रेश वही होती है। अरे कोयला आली अलग हो चाहे बिजली की अलग हो, तो बिजली की मंगा दूंगा यार। अरे अंकल, मेरे को बाथरूम जाना है, बाथरूम। अच्छा, बाथरूम जानो छे कई? हाँ। तो यहाँ क्यों तो सीधा सीधा ही कह दियो, वॉशरूम और फॉशरूम करो छो। तो वॉशरूम ही बोलते हैं उसको। चोखो सुण, बा ऊपली छे ना आपणी 6 बीघा की टुकड़ी, जिके मायने जौ बो रिया छे। तो जौआं को तो ध्यान राखजे, पूरी 6 बीघा में निका घूम घूम और थारी वॉशरूम कर चाहे फ्रेश कर, काई भी कर तू। कहाँ पे? और तो कहाँ पे, वही है अपनी 6 बीघा की। उधर तो फिर रामसरे की आ गई, उधर वो नहीं जाने देता। नहीं, उधर जाना ही मत, लड़ाई दंगा हो जाएगा फालतू के मायने। हाँ। अरे यार अंकल, कहाँ फंस गई रे यार। क्या हुआ? अरे मैं नहीं जाती ऐसे में। तो नहीं जाती तो बैठे रहो, सुवारी 4 बजे उठ के जाया थे। अरे अंकल, तो ऐसे में थोड़ी ना जाते हैं। अरे वॉशरूम जाबो जरूरी छे। हैं? वॉशरूम जाबो जरूरी रहे सुबह सुबह। फिर काई करां तो? काई करां यार दादा, वॉशरूम चली तो मैं तने खेचो भाई, वॉशरूम बनवा लां आपणे, पण नहीं, पीसा बचाणो छे तने तो। अब बनावाला यार, बना रे छां, मान ले 2-4 दिन में आ जालो कारीगर डरता। अब करा दियो बेइज्जती। यार के आपतां ने ले री मत कर। आफत की काई बात छे कि मायने बड़ा शहर की छे तो वॉशरूम में तो जाय ली, आपणी ये थोड़ी छे नळा का मायने फांप दे। फिर काई करां अब? वॉशरूम कुण के छे? मूंगिया भाया के। हाँ, मूंगिया बारी बनायो छे नहीं। बाके ले जाऊं काई? हाँ, जा बिंडे ले जा। और सुणे, फट दे ले जा, फुर्ती में नहीं, साला गड़बड़ हो जाएलो काम। मूंगिया भाई मना कर लो बाहर। सब की ऐसी की तैसी, साला का बे 18,000 रुपया रो कर बैठ दूंगा। इकी माँ देऊं गाल ज्यादा तीन पांच करे तो। पर जूली जी ने पतो न चाले भाई, मैं दूसरा के लेर जा री छूं। इयां लागे भाई वॉशरूम का मैं थोड़ा दूर बढ़ा में ले जा। झूला जी, हमारा वॉशरूम यहाँ से 3 किलोमीटर दूर है। इतनी दूर वॉशरूम? हाँ, वो क्या है कि सुबह सुबह थोड़ा पैदल चलने की आदत है हमारी, तो अतरी दूर ही पैदल चल के जाते हैं। जा आना आप, कालू के साथ जा आना। चले? ठीक है। हाँ, जा, ले जा, ले जा। चाय पी लिए थम? हाँ, चाय पी ली मैं। हाँ, हमारी तो सीळी और होगी। हाँ, तो वॉशरूम जाओ, नहा लो धो लो, रोटी पानी खा लियो और गांव घूम लियो, कोई बच्यो कुच्यो छे जो। हाँ, निका एंजॉय करो। हाँ, पापा भी आने वाले थे ना आज। पापा तुम्हारे आएंगे आज? हाँ। साला इको बाप पूरा वो लोग काई करां? अरे यार, दादा मैं तो भूल गो। कल बताया था तो मैंने। अच्छा, तो कोई दिक्कत नहीं, आप उनको टाइम पूछ लेना और बता देना हमको, फिर हम तैयारी कर लेंगे। ठीक है, ठीक है, फिर उनके साथ ही मैं घर चली जाऊंगी वापस। वापस देख लो, 2-4 दिन बाद में चले जाना। अरे नहीं, नहीं, पापा के साथ चली जाऊंगी मैं आज वापस। अरे घर जाके क्या करोगे, हम तो घर जमाई बनने का सोच रहे हैं। घर जा गधेड़ा, क्या बस राख ले, काम ना बगाड़ लो। डट्यो रे, डट्यो रे। क्या बोल रहे हो आप? ऐसे ही करता है ये तो। मैं तो ऐसे कह रहा हूँ, मैं आपका बींद बनने की सोच रहा हूँ। जा बींद, बैठो रे शांति सूं। ये क्या बोल रहे हैं? ये तो कुछ नहीं, बींद यानी कि जो हमारे सबसे खास मेहमान रहते हैं ना, उसका ये बींद ही बन जाता है। मतलब आपका पति देव बनने की सोच रहा हूँ। पति देव का बाप, डटो रे। पति देव उसको ही बोलते हैं, बींद को ही। ये थोड़ा ऐसे ही है। जाओ तुम वो करे हो वॉशरूम, जाओ, जाओ, जाओ। चलो। हाँ। लो चलो, चलो। और वो कामड़ा ओढ़ लो, सी है। हाँ, कामड़ा ओढ़ के चले जाओ, ठंड लग जाएगी, बाद में कहोगे कि बीमार हो गए, नाकों में रीठ नहीं डट रहा यार। लो, ओढ़ लो, ओढ़ लो। अरे! इतनी सर्दी नहीं है। अरे खुले बाल मत करो यहाँ पे। ए, मार जाति की भूतनी रल जाएली, फेर पाछे तेरी काई होगो। अरे भूतनी की तो कोई बात कोना, अपना गांव में छोरा छाप रही है थोड़ा। हाँ, भूत और रल जाएला। खुले मत राखो इनके, गांठ दे लो। मतलब बांध लो इनको? हाँ, हाँ, जा वो कट्टा का जो वो तागो खोल ल्यार दे, जो बांध ले। नहीं, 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 मैं बांध लूंगी इससे। हाँ, चोखो बांध लो, बांध लो। दादा, हैं? जूली जी थोड़ी कम सुणे छे काई? कांटी की का अपनी भाषा समझ में कोनी आती थी कि यार सीटी की छे। दादा, हैं? मारो ब्याह हो जाओ ईंके साथ। हाँ, हाँ। तो ये मान ले खतरनाक डेमो पड़ जाए आपणो। डेमो थारो डेमो पड़े, तुम डेमो पड़ेलो ईको। सुन, हाँ? इको बाप आ रियो छे के? हाँ। तो इका बाप कन थोड़ो तरीका सूं रहणो छे। अरे मैं तो रे जाऊंला, पण कुजा तू रीजे तरीका सूं, हमेशा ही काम बगाड़ दे छे। बे कोट पैंट पहरूं थारा वाला। देख लीजे थारा हिसाब सूं। यो सांतरो दिखे रे, सांतरो। और सुन, हाँ। इको बाप आओ ने, हाँ। इको बाप है, हाँ। तो बिल्कुल यां लागणो चाहिए भाई, मैं वार्ड पंच और तू सरपंच, यां मीटिंग का फोन आता रे रिया। वो तो मैं सब संभाल लूंला, तू बेटेंशन रे, इन्हें ले जा बाहर, तू ले जा। चलो, चलो, आप चलो। हाँ, सूधा हो जाओ, आ रिया है छोरा, आ रिया है। वो गेट है ना अपना, वो जांटी खोल के घुस जाओ आप, आ जाएगा ये। ठीक है, ठीक है, मेरी चप्पल इस साइड है, मैं पहन लेती हूँ। हाँ, पहन लो, पहन लो, चप्पल इतरा काई भी पहरो जो पहन लो। रूणमणी, ओ रूणमणी, कठे नुकरे छे, बारा निकल ने, ना बारा निकल ने। ओ बारा निकल ने। अरे काई बात होगी, डांगले लेर के आए तो? साना वो बात करबा लायक थे छो कोई, साना बी सरपंच ने छे जो 2.5 साल होगी पंचायत संभालिया। हाल तानी एक टूटी कुंडा गए, थाने पतो भी छे कोने। जो अब जाग्या काई थे? साना वो हराम की कमाई खानी छे, मैं तो जागेड़ो छूं, रोजीना पंचायत ने संभालूं छूं, थाको देखो, बकरियां चुकाओ छे, टाइम पास करे छे, और रेती फेती भी देख तर को और मरो नी छे। तो अब काई करनो छे? करनो काई छे, बी सरपंच कन चालनो छे, साना ने बखेरनो छे आज। इयां करनो छे जी, इयां। सानो चंड चंड की आवाज आवे। अरे नहीं, नहीं, प्यार सूं ही बात करनो छे, चाल रे बिंडे यार। प्यार सूं बहुत है कि अब तो नकड़े सूं नी, नकड़े सूं। ले चालो तो फिर देखो काई छे। नुक जा, मनो जोश कायम राखनो छे तो नहीं के नाम। चालो, चालो, चालो। चल ना मैं। चुप हो जाओ, मैं बात कर लूंगा, काई में से देख। आजा ना मैं चल। अरे बोरा ताता, ऐसो काम कोनी चाले, नरमाई सूं करो। अरे नरमाई सूं करता इतना दिनों को कोई काम ही हो कई। जोश ही जोश में होश मत खो दीजियो। अने होश तो सुबह बा पंचायत की फाइन देखो, जदी खो दियो मैं। काई देख लियो पंचायत में से? सानो कितना बजट पास होगा, थाने ध्यान भी छे कोने, कदे 15 लाख को छे, कदे 10 लाख को, 1 रुपया को काम कोने करायो। तू ही तो चपा करे चला दे भाई कने। वो तो मारो फैमिली व्यवहार छे, आज मैं एक गांव का मुखिया के नाते जानियो छूं। खड़ा तो बिन भैंस दिखाबा छे, खड़ा काई दिखाबा छे। फैमिली व्यवहार में तो मैं कांडी काई काई दिखाऊंला, आज मैं गांव को मुखिया छूं, थे मारो हौसलो मत तोड़ो। यही चेक जोश बना राखजे। वो तो तू देख नी जे आगन हाथ तो छरी। खड़ा बेटे जार भीगी बिल्ली बन जाए। आज धनी कुण भरू रामेसर, जोश कायम राखजे। अरे तू टेंशन मत ले, रामेसर का फ्यूचर में छे ही कोनी प्यार मोहब्बत, रामेसर तो एक ही चीज जाणे छे। ये तो बस साथ दे दीजो, मैं फाड़ दूंगा साला ने काई चीज। बस ओए जोश बना राखजो। जूली जी, आपको हमारे गांव में आए हुए आज 5 दिन हो गए, हमारे गांव का माहौल कैसा लगा? यार, गांव का माहौल तो अच्छा है, बट आपने अपने गांव वालों से नहीं मिलाया मुझे अभी तक। अरे जूली जी, माका गांव का लोगों से काई करला मिल रे, माका गांव के मांय तो लकड़ा का आदमी मैं ही छा। अच्छा, फिर भी यार, आपको मिलाना तो चाहिए ना कम से कम। अजी मासूं मिल लिया, बस ये माले पूरा गांव का लोगों से मिल लिया। अरे हाँ, आपने अपनी मम्मी से भी नहीं मिलाया मुझे। मम्मी से? हाँ। अजी हमारी जीजी क्या है, हमारे दादा से रूस के चली गई। अच्छा, मम्मी? हाँ, मतलब मॉम है। अच्छा। तो वो क्या है, अब अपने हिसाब से ही आएगी। अच्छा। हाँ, तो मैं एक बात पूछूं क्या आपको? हाँ जी, बोलो। आप कितने नग हो? क्या? थे कतरा बहन भाई छो? अरे मैं तो अकेली हूँ। एक ही छो के थे? हाँ। अजी, मैं भी म्हारे दादा का एक ही छूं। अच्छा। बिया देखो एक बात कऊं कई? हाँ। एक होबा को फायदो रे छे। हाँ यार, बहुत ज्यादा होता है। मतलब प्रेम ज्यादा मिलता है। वही तो, एकदम से इतने प्रेम से रखते हैं ना अपन को। हाँ, वो तो है। बहुत ऐसे रखते हैं, कोई है ही नहीं तो, बहन भाई कोई है ही नहीं तो फिर अपन को ही करेंगे ना वो सारा बिल्कुल। प्रेम। लेकिन मेरा ब्याव हो जाएगा ना, हाँ। मैं तो टाबर टोली रे काई कोनी करूँ। क्यों? मैं तो एकलो ऐश करूँला जिंदगी को। बच्चे नहीं करोगे? अजी काई करनो छे, जिंदगी का मजा ल्यो। अरे यार, फिर भी बच्चे बच्चे तो करनी चाहिए ना, एक आधा तो। अब देखो, टाबर टोली भी कराला, टाइम बचावलो बच्चो। हाँ, वो भी सही है, टाइम के अकॉर्डिंग हो जाएगा अपने आप। हाँ, तो म्हारे में कोई लखण लाग्या कई ये ब्याह वाला? शादी वाले? हाँ। यार, अभी आप ऐसे बच्चे जैसी हरकतें करते हो, बच्चे जैसे रहते हो आप। मैं? हाँ, हाँ, हाँ। अरे, क्या मजाक कर रहे हो, बच्चे जैसे कैसे रहता हूँ मैं? सही में देखो, देखो, हालत देखो अपनी, पागलों की तरह रहते हो आप। मैं आपको पागल दिखता हूँ? अरे यार, मेरे कहने का वो मतलब नहीं था। अरे, कहने का मतलब क्या करेगा, दिल के मायने बच्ची लगी है मेरे को, आपने पागल बोला। सॉरी यार, मेरा कहने का मतलब वो नहीं था, मैं तो ऐसे बोल थी जिस तरीके से आप रहते हो ना उस तरीके से। अगर आप ढंग से रहोगे ना तो आप बहुत स्मार्ट लगोगे, इसलिए बोल रही हूँ मैं तो आपको। मैं खराब रहता हूँ क्या? अरे यार, मतलब बाल वाल बना के थोड़ा ढंग से नहीं रहते ना, इसलिए बोल रही हूँ मैं तो आपको। अब बाळां की थाने काई बताऊं, म्हारे बाल नाई जो मामा गेड़ छुट्टे मारे जे बार वो। चलो कोई बात नहीं, अपन शॉपिंग वॉपिंग करके आएंगे फिर ना, एकदम ढंग से रहना अपना। देखो जूली, थाने एक बात बताऊं कई? हाँ बोलो। बिया छूं तो मैं पागल ही। अच्छा, कैसे? एक बार क्या है, मैं डॉक्टर के गयो छो। अच्छा। दवाई लेबा। अच्छा। जो डॉक्टर म्हारे सुई दे रहे छो। हाँ। जो मैं सुई कोनी लगवाई, जो डॉक्टर ने कियो पागल हो क्या? अच्छा। हाँ, तो मैं क्या है, थोड़ा सा हूँ, लेकिन इतना भी नहीं हूँ। चलो कोई बात नहीं, सॉरी यार। हाँ, लो आओ, आओ, घर पे चलेंगे, क्या है? चलो यार, घर चलते हैं ना। पापा भी आने वाले हैं ना। हाँ, लो, चलो, चलो। चलो, आ जाओ। राम राम पाछे करजे, तू सुण म्हारी बात। हाँ, तीन बोरी तो बंटा की, दो बोरी खल की, एक कट्टो मक्का को, और सुणे, हाँ, एक चापट की बोरी भी पटक जाजे। बार 2 बजे का पहली पहली काई छे कि 2:30 बजे तो मैं दूध काढूंला। हाँ, लादी भाभी की छोड़, तू बीकी टेंशन मत ले, तूने खेरे जतरो काम कर दे। हाँ, चोखो पटक ही जाजे ने। ठीक। हाँ। साला वो थाने पीसा चाहे जब पीसा ले लीजे। क्या बात होगी? हाँ, ठीक, ठीक। अरे बांट मंगाई तो यार, बांट बीत गो। जूली जी ने तो बहुत शोरूम करा ले मैं। अच्छा, घूमे ही कई? हाँ, घुमा ले हो। पण वो छे के कौन? मूंगो काको। हाँ, हाँ। अरे घणा नखरा करियो। काई कियो? मने काई कहे छे? हाँ। आ कुण छे? आ कड़े सूं आई छे? इको नाम काई छे? इका बाप को नाम काई छे? कि मरांड को नाम काई छे? अच्छा, थावणी मरांड को काई नाम छे? वो इकी मरांड को छे। अरे अतरी जाणकारी पूछ, जाणे कोई ब्याह सावे करवा में छे जियां। अरे तू बीके मुंडे कांट लगाई छो गधेड़ा, बीको छोरो और कुंवारो बैठे छे। नहीं, नहीं, वो तो काई छे फिर राजी पटा सु कर, मैं बहुत शोरूम करा ले। हाँ, सही छे। और थोड़ी क्यों नाटक करियो? नहीं, नहीं, और तो काई कोनी करियो। नहीं, नाटक करियो तो बता साला कने बाहर ही खुड़काऊं फोन। नहीं, छोरी चापड़ी देख तो चाय पानी भी पावे छे रे, ये पूछा मत तो। चाय पावे भाई? हाँ। नहीं भैया, तो यार मूंगियो सही छे, वो तो कदे कदे ही नाटक करे छे। अबे, ओ बता अपन काई छे। हाँ। सुने। हाँ? बीको बाप आ रही छे। कती देर में? जूली जी को। हाँ। अबार गेला में फोन आयो बतावे। काई कह रही छी? भाई, डैडी जी आ रहे हैं मेरे, तो आप थोड़े ढंग से रहना। ढंग सु काई फिर तेल लगार बैठा कई, हैं? और मने तो ये और की, मने ये की, भाई है ना, आप पागल की तरह दिखते हो। तो गधेड़ा तावड़ा गोडा माला चार चार आंगल मेल जम रियो छो, अने साफ कर तो राखबो करे। अब दादा यार, स्याळा को टेम छे, मेल उतरा ही कोने। उतरा कोने, बाठा का रगड़का देबो कर जो उतरे। ये एकदम तो छुलगो। छुलगो, छुलगो। पण सुने, हाँ? ना दो टकाटक हो जाए, सेंट वेंट लगा। मारो तो बाप ही को नवा इंडे की माध्यम शाला में बीमार थोड़ी होणो छे। अरे आपणे काम बैठा होणो छे आपणो। काम तो बैठा दिला, पण ये ना बदो पा काम मार सुकन हो यार। बे आलो कपड़ा सु पूंछ लूला मैं, कोई दिक्कत कोनी। फिर भी ना लीजे, अगर हो सके तो ना लीजे थोड़ा बहुत तो। को नहाया जा। तो मैंने तो ना लीजो ने। हाँ, तू ना लीजे। मैं ना धो के वो कोट पहन लेता हूँ। हाँ, भाई, वो वार्ड पंच वालो, वार्ड पंच की पूरी ड्रेस लगा ले जो यहाँ लाग रहा जन कि हाँ, कुछ आदमी छे वो। जूली जी आ री छे थार कने, जूली जी कन छे ने, जो थोड़ी ये बढ़ाए फेंकजे मारी थोड़ी सी। अरे मैं फेंक दूंला, सारी फेंक दूंला, तू डट्यो रे। चोखो, मैं न्हा जाऊं छूं ने। न्हा ले, और सुणे, बी कुंलक प्लस ने मत रगड़जे, बा थावड़ी मरांड की छे, बा मने खा जाएली रांद। को रगड़ो? हाँ। चोखो फट दे ना यार। हाँ पापा, अच्छा आप आ गए? अच्छा, हाँ, रास्ता तो मेरे को खुद को नहीं पता। चलो मैं आपकी ना अंकल से बात करवाती हूँ, 1 मिनट रुको आप ना। अंकल, हाँ? पापा से बात करो, पापा का फोन आ रहा है। अच्छा, बापू का फोन आ रहा है? हाँ। ओ, भाई जी को फोन आ गो। हेलो। चको आ जाओ। बोलवा में तो सांतरा छे बेटा, हैं? काई करे छे बापू? बिजनेसमैन है। अच्छा, अच्छा, अबे थे बता रहे थे ना, हीरा का रिया। हाँ, हाँ। नहीं, सही चा। अच्छा, तो आ जा रहा है? हाँ, आने वाले ही होंगे अब तो। और कुण आ रियो छे साथ? बस पापा ही आ रहे। मॉम उसको नहीं लाए? नहीं, नहीं, मॉम घर पे है। हाँ, वो घर काय करी छे, ले ही आता, घूम जाती। अरे नहीं, मम्मा को इतना शौक नहीं है ना घूमने वूमने का। हाँ, सही छे जी। नहीं भैया, घूम जाती तो काय जातो बाबा, देख जाती घर बार भाभी। नहीं, नहीं, मेरी मम्मी को इतना शौक नहीं है। अच्छा, चलो कोई बात कोनी। कालू, हाँ, बेटी आजा, तैयार और भाग्या। ओ कुण आयो भाई धोली गाड़ी वालो? साला लगामलियो भी बैठियो काट कोट पैंट से। आप बता, आप बता। नमस्कार जी। नमस्कार जी, नमस्कार जी। आप ही हो क्या रांडास के सरपंच? हाँ जी, मैं ही छा, और तो कुण हो सके छे? बताओ थे कुण है? हसमुख लाल कुंडा। अरे कुण सो कुंडो तो? बिजनेसमैन हसमुख लाल कुंडा। हाँ तो बता कुंडा, काई काम छे? अभी फोन पे बात हुई थी ना मेरी आपसे। अरे तो फोन वाला 300-400 ही छी, बता दूध आलो छे, भाट आलो छे, कुण सो छे? जूली के फादर हूँ मैं। हैं? जूली का फादर। अच्छा, जूली के पापा हैं? हाँ। तो ब्याई जी यार, ये सुधा सुधा ही बता देता जन की जूली को बाप तू। बैठो, बैठो। वो चेयर वेयर नहीं क्या आपके पास? चूर तो कोने, इमाली बैठ जाओ, टेक लो इमाली। और बताओ ब्याई जी, परेशान थोड़ी हुआ? नहीं, नहीं, परेशानी नहीं हुई। अच्छा, तो यारो थे ये पहले ही कह देता हसमुख जी यारो। मेरी लड़की आई हुई ना आपके गांव में घूमने के लिए। हाँ, हाँ, आपणी ही तो छे, आपणे कालू की तो फ्रेंड छे। मेरा बेटा है कालू। अच्छा। जो प्रेजेंट में इस रांडास गांव का तो वार्ड पंच है और वैसे बहुत बड़ा बिजनेसमैन है। अच्छा। आपणी हीरा की फैक्ट्री छे इंडे। किधर गई हुई है मेरी बेटी? आपकी बेटी, वो क्या है कि कालू मायने साफ सफाई कर रहा है, तो उसकी हुल्प कर रही है। अच्छा, मदद कर रही है। हाँ, जूला, ये भाई तेरा बाप आ गया रे, बाहर आजा। आ रही है, आ रही है। अच्छा। तो ब्याई जी मने या बताओ, थे काई करबो करो छो? हमारे तो कंपनियां चल रही है। अच्छा, अच्छा, कंपनियां, हाँ, बे बता रही है तो। हाँ, डायमंड की हीरे की। हाँ, घरा सब मौज में? हाँ, और सब अच्छे हैं। अच्छा, तो मने या बताओ, थे रेवो कड़े छो? पहले तो यहीं रहते थे, चाशनीपुरा के पास में। अच्छा, चाशनीपुरा के कन्ने का ही छो कई? हाँ। तो यारो, इया खेवो कने सुधा सुधा जन के चाशनीपुरा के कन्ने का छा। हाँ, 15 वर्ष पहले ही चले गए थे फिर। अच्छा, फिर कड़ गया? फिर वहाँ चले गए, बाहर चले गए विदेश में। मांगू जी और बोधू जी का पोता ही हूँ मैं। अच्छा, मांगू जी होर के छो के थे? हाँ, उनके परिवार में हूँ। अरे तो यारो पहली बताबो करो, अतरी देर में तो कॉफी बण रा जाती। मांगू जी, मैं तो एक लड्डो ही चलावा छा, खास आदमी छा। अच्छा, खास मित्र थे आप। अरे पूछे मत बात भाया की सोगन, या मान ले जेवड़ी गुथेड़ी कोनी रही, बीकी जियां गुथेड़ा छा मैं तो। अच्छा। हाँ। अरे काई बताऊं थाने, माको नाम चालो तो नाम मंडी के मायने कि भाया कुण को लड्डो आ रह्यो छे, कदे मांग्या लाद्या को। थाकी सोगन पूछो मत बात। हाँ, हाँ, पहले मैंने भी सुना था इसे तो। हाँ, भाई तो जी, खैर आपा तो अब काई बताऊं थाने, व्यवहार के मायने ही निकले या। हाँ। दादा, काई के रे छो? ये हमारा बेटा कालू, मीटर कालू सिंह। अरे, वो कौन सा लोडियो? अरे, लोडो कोनी हूँ, ना, ना, जा लोडो मत कर गधेड़ा। अरे, लोडियो इचारी के तो वो खोर भी रे छे। तू चुप रे जा, काम पकड़ता है लो, पाछो मैं कोनी कराऊंला थारा ब्याव व्याव काई भी। आज आखिरी थी, ये मान ले। छे कुण हो? ओ भी झूला को बाप छे। झूला को बाप तो क्यों? हाँ। लाग री तो कोनी सकल से झूला को बाप छे। तो भी कोनी लागे जण की मावड़ी औलाद छे। दोग दई के। खुशी रहो, खुशी रहो। हाँ, बेटा क्या है कि थोड़ा शरारती है। अच्छा। एक ही है हमारे बस। हाँ, वो तो लग रहा है ऐसे। हाँ। दिखने में ही लग रहा है। अजी, खैर दिमाग बहुत ज्यादा छे मारा छोरा में। बिजनेस सही का तो कांडी कतरा ही बिजनेस से लेन लाग री छे बिजनेस आगे। अच्छा। और देखो बेई जी, थे मानता कोनी होला, कम से कम भी ने दन का 20-20, 25-25 रिश्ता हो जाए, पर मैं करूँ ही कोनी। हाँ, तो काई उम्र हुई छे? हाँ, वैसे खास उम्र भी नहीं उनकी तो। नहीं भैया, तो खैर होगी भैया, तो अब करबो चाहो तो कर सका था, लेकिन काई उम्र हुई छे? हैं? अभी तो देखो, हमारे को अपना बिजनेस बढ़ाना है, पूरे विदेश में नाम करना है। क्या वो मतलब है, ओबामा जी। अच्छा, अच्छा। जानता होला थे? हाँ, हाँ, जानते हैं। खास आदमी छा अपना, परम मित्र छे, परम मित्र। अच्छा। अपना पिंड अमेरिका में बिजनेस बे ही संभाले छे। अच्छा। मारो तो काई छे कि जाबो कोनी, ओ छोरो जाया हो छे, बीके साथ मीटिंग कर ले छे, बीने दिया हो छे खर्चो पानी, फेर वो संभालतो रे छे। बस अतरो ही काम छे आपणो। तो हमें भी बहुत अच्छा लगा जो हमारे गांव में आप घूमने आए। हाँ। तो जूली जी को, जूली जी, अरे रोटी खा ली है क्या? रोटी खा रही थी क्या? पर रोटी खावा लागा जा। अच्छा, नहीं खाना। खाना खा लेने दो फिर। हाँ, खा लिए, ठीक है। अरे झूला बेटा, आ जाओ। हाँ, तुम्हारे डैडी इंतजार कर रहे हैं। अरे थारो डोकरो आयो छे, आजा। ओ डोकरा तू डब्यो रे, रे दादा भाई, थारा हाथ जोड़ू, पगा पड़ू, नारियल और चढ़ा दूला, तू डट्यो रे। अरे नारियल की बात कोनी। हैं? वो लाग री हो ना जूली को बाप छे। जूली जो कच्ची सुंदर छे, वो देख के लाग री छे। अपन ये तो काई मतलब छे? आपनो तो साला का छे जो और उडो। सही छे, अपन काई छे, अपन तो आपनो काम करनो छे। भाई तो बैठो रे तू, भाई की सोगन को और छोरो भी कोनी। तू सोच ब्याह होगो तो थारी सोगन की संपत्ति थारे ही आएगी। हाँ, एक ही तो जूली जी भी एक ही छे, मैं भी एक ही छूं। भाई तो बैठो बैठो खाओ लो गधेड़ा नहीं या मालूम, मांग तो पर लो कदे कुण कने, कदे कुण कने। लाग रे तो पीसाळो पर हमी छे। पीसाळो। चोको आ री छे, जूली जी आ री छे। और साहब बताओ, कॉफी लेवा लाग चाय? कॉफी ले आओ आप तो। कॉफी, कॉफी बन जाए लेकिन। अरे काहे की कॉफी, कॉफी से तो वो दूध फाट गो। भाई जी यार, वो काई छे कि अब बार काई छे कि आपणे घर आली छे ने, अच्छा। मिस्टर लादी देवी, वो क्या है कि अपने पीयर गई हुई है। अच्छा। तो हम क्या है कि 4 बजे ही उठ के दूध निकाल लेते हैं। तो अब आपको पता है 1:30-2 बज रहे हैं, तो अब तक तो भैंस का दूध फाट गया। अच्छा, खराब हो गया वो। हाँ। और देखो हम क्या है, स्याला के मायने तो पेप्सी पीते ज्यादातर। पेप्सी पीते क्या कि ठंडी ठंडी चिल्ड चिल्ड। तो पेप्सी मंगा दो आपके लिए। नहीं, पेप्सी ना बता। तो शांति से काम मत बिगाड़ी दे। थोड़ा कच्ची दियो रुकी। आ रही है, आपकी बेटी आ रही है। देख रामेश, सरपंच का ठाट सालो पंचायत का रिप्या खा खान फोर व्हीलर ना खड़ी कर दियो आगा ने। जाओ क्यों कोन लेगो, काई लाग रियो छो? पंचायत का रिप्या खा रियो छे, पूना का पूना। अब कड़े गयो तो? अना वो बानन बेटा, मारी बात सुनो अब शांति सु। अरे शांति कोनी मार के ना। वो बान मैन के लो तो। अरे बोलो ना उन्हें। वो चलो गए पी सका था। अब मारी बात सुने। अब थे आगे नहीं हो, मैं पाछे रहूं ना। रात में पाछे सु मोर्चा संभालूं ना। पाछे सु ये धमाकेदार एंट्री मार सरपंच का माथा में और नट मेलूं ना। अरे तू कड़े रहेगा, छोड़ दे, आजा। अरे मैं जाऊं ला आगे, मैं कौन को भी सो। हो जाओ तो आगे, हो जाओ। आ जाओ मारे पाछे पाछे। चालो, लपेटते चालो मारी। अरे वो पेमेंट नहीं डलवाया अभी तक। पहले का और कल का। हाँ, पेमेंट डलवा देना अभी। हाँ, हाँ, कल आके मिलता हूँ मैं, और फिर बात करते हैं। ठीक है। राम राम। राम राम, राम राम। अरे साइड में हो जा, कत्ता पछाणा सुना कोनी कई? अरे काई साइड में हो जा साला। ब्याई सगो छे, तरीका सूं बात करो। ओ गंजो थानो ब्याई छे? हाँ। अरे यार, यां का मॉडर्न मिलने बोगर साना बुनो ही ना करियो छो बिंदे सूं। थारो बार में काढ दूंला इंडे बुरो और चोखो। चोखो राम राम ब्याई जी। राम राम जी। हाँ, तो सुनो ने, फरियाद ले रहे छे। बता कई है छो? अरे बताऊंला काई, तू विकास करियो काई गांव को? काई का गांव को? अरे आया छे, म्हान तो छे डार, तू आंसूं बात करे। काई आया छे, कुण आया छे, यो निका निका समझाओ कदे। अरे डरपरिया क्यों छो थे, बताओ ना सारी। अरे काई बताऊंला, लादा भरो, मैं रे बोरां तो ठा ल्याया के लादा कन चाल जणा जोश ही जोश में चढ़ा ले। तो साइड में मेल तू, नोटे का काम आओ नो। नहीं, ए कुण ताई ले रहे छो लकड़ा रे, मारबा में छो कई, ये बता दियो। अरे म्हाने विकास चाइजे, विकास गांव को। विकास मैं कण सूं लेवा, हुयो ही कोनी, मैं कहता एक ही हुयो तो मीटर कालू सिंगी। तो म्हाने ध्यान छे गांव का मायने बजट पास होगो, तू गांव में 1 रुपयो को लगायो अभी तक? कुण लगाऊं बोल? अरे ताला तेरी जतरी देख तो तू लगा ले, करा ले गांव को विकास। लादा भाई, व्यवहार देख रह्यो छूं, नहीं इस्तीफो दे दे गांव से तू। कुण दियो? बोल। देणो पड़ेलो तूने। अरे तो दुआ ने। अत्ता दन तो मैं व्यवहार देख रहा था। हाँ तो अब भी देख ले व्यवहार। व्यवहार कोनी चल रहा, अब लट उठेला, लट नहीं तो। उधर तू तो कड़े कसा दन ठावोला, मैं जरूर ठा दूंला। अरे रुक जाओ, रुक जाओ, हिसाब से बात करो। अरे रोड़ा, हिसाब से क्या बात करूंगा यार? 2.5 साल होगा थने सरपंच बण्या। हाँ। 4 करोड़ रुपया तो पास होगा। हाँ। तो वो बजट कण लगाए थे 4 करोड़ को? 4 करोड़ गणा रियो छूं, गणा रियो छूं। रुपया 3 करोड़ तो मेरे बेटे के वार्ड पंचों में खर्च हो गए। म्हारी बात सुन ले पहली, तो उसका कर्जा चुकाया है और री बात 1 करोड़ की, 1 करोड़ ब्याज में चला दियो भाई घर खर्चा के लिए। अरे सरपंच साहब, बेटो वार्ड पंच बण गो तो आ तो चोखी बात है। हाँ। लेकिन पंचायत को रुपयो तो पंचायत का काम में लगाता आगे। तो लगा देला, और लगा रिया छां, हैं? बेटो वार्ड पंच बण्यो तो वो पंचायत में ही तो छे के, कोई विदेश थोड़ी चल गो, हैं? बीका कर्जा ने भी तो तार हुई यार। बिल्कुल सही बात है सरपंच, म्हारी बात सुनो ने भाई, पंचायत को रिप्या पंचायत में लागे चाहिए, पूछ कईं। कईं? अब यां बता, चुनाव के मायने रिप्या कुण खाया? गांव का आदमी तो खाया, वो गांव को विकास होगो। अरे वो खुद 10 लाख रुपया लेर बैठे छो, म्हार कन मत खुला पोल की। अरे सरपंच साहब, सरपंच तो थे बण्या छो के। अरे तो मैं बण्या हुआ जणा काई और रुपया तो खर्च हुई ही छो के। म्हारे 6 महीना को हेड पंप आगलो पास होयोड़ो पड़्यो छे, आगला बीका रुपया भी कोनी दिया थे। बण जायलो, रामेश्वरी ने खेते बण जायला, हेड पंप भी बणेलो, बोरिंग भी बणेलो, और लाइटां भी लागेली, सब लागेली। पण रुक जाओ, हाल ताणी एक बार म्हारे कने कर्जा ने उतर जाबा दो पुराने, और फिर एक बार यानी कि ढंग सूं यां चाल हो जाबा दे पीसा की। यार सरपंच साहब, कुण सी चाल होनी? 4 करोड़ रुपया और बाकी रिया छे, जाम तू रोड बणावलो, टंकियां बणावलो, बोरिंग बणावलो। बा म्हारी टेंशन छे, मने काई बणानो छे। सही छे कोनी? रोड़ा तू ज्यादा सरपंच मत बणे। अरे गलती बहुत सारी, तो मैं सारो विकास कर देला, और तू इस्तीफो दो म्हारा भाई ने, मैं काई मरगा काई का भाई? अरे तो म्हाने विकास चाहिए, विकास है। विकास को नो मासू, साफ केवा देख, सूधी सी बात है। अरे टेम वालो करा देला, विकास भी करावला, पण टेम आवा। छपरी देख लियो का दोनों ना को जोश कट गयो अबे। अरे मैं तो जाणूं छूं ने, ए बेचे तोता चणा बाजे घणा। सही बात है बिल्कुल, आकी साथ कदे ही कोनी लागणो आपणे। अरे पण मैं खुद जिंदो छूं हाल ताणी, गांव का ताणी मर जाऊं नहीं मार दूं मैं हाल ताणी। पंचायत को काम नहीं हो तो आगे तक लेर चालां आपां। अरे लेर जावला नहीं, इस्तीफो दुआवला ही सरपंच ने। सुनो, अइयां को नो काम, म्हारी बात सुनो। थे या तो एक जणो फांसी खाओ, जण की सरपंच हमारा कहना नहीं माना, इसलिए हम फांसी खा के मर गए, या फिर कोई धरनो दो, जिसूं फिर काई छे कि मीडिया वाला भी आवे, या वीडियो बणे, मैं भी काई छे कि थोड़ो बहुत यां आऊं, और यां लागे भी जण की हाँ सरपंच कुछ चीज है। अरे सरपंच, तू मने जाण्यो ही कोना, एक फोन के मारे तो पूरी जनता आ जाए छे म्हारे कने। तो बुला कने भी थारी जनता ने। ना ज्यादा फनफनाट करनी हो चुकी। दे बोरा साला के करमटी के मायने। बोरा, बोरा, बैठो रे, एक तो चुपचाप। ना बैठो रे, तू तेरी ऐसी की तैसी। अरे फिर आयरन कूट रहा तुझे। अरे कूटे तो छाई कोना हाल ताई। ओ सर। क्या हो रहा है लादू जी ऐसे? अरे भाई जी, ये क्या है कि हमारा पंचायत का रमाद है, ऐसे ही चलता रहता है। आप थोड़ी देर इस चश्मे में आंखें बंद करके बैठ जाओ, हैं? अच्छा। और कानों में ऐसे डूचा मार दो, शांति से बैठ रहो। डाबर आमला, बैठे बैठे सुनो आप। अरे डाबर आमला कोनी रे यार? फिर कुण छे वो? इको नाम छे हसमुख लाल कुंडा। अरे वाह यार, कुंडा जीत लिया, एक ही तो दिल था। अरे थारा दिल ना साइड में राख ले रे। अब म्हारी बात सुनो, हाल ताणी काई छे पंचायत की 2.5 साल ही पूरी छे सरपंच की। 2.5 साल में भी हाल ताई 3 महीना घट रहा था। अब विकास करबा ताणी 2.5 साल बाकी है सरपंच। बिल्कुल। कत्ता रुपया का मायने बिक्यो तू? मारे तो सरपंच पुरानो व्यवहार छे, मैं काई थाने बोलूंला ज्यादा। अरे यार, तू बाहर गेला के मायने तो काई खेतो खेतो आ रियो छो कि मैं थाकी साथ छूं, साथ दूंला पूरो। थाकी साथ ही तो छूं, सरपंच की साथ तो मैं बैठ्यो छूं बस। मुद्दा की बात कर। मुद्दा की बात आ ई छे, 2.5 साल का मायने जो भी विकास हुआ है, के बिना माता का नगान स्वीकार करो। गांव का मायने पीबार तो पाणी कोनी। तो मैं काई करूं? गांव को विकास करो और काई करोलो? कर रियो कोनी काई विकास? हैंडपंप कठे लगा दियो तू हाल ताई? अरे इने शांत राख ला रे। सरपंच साहब। देख, मारी बात सुन लियो, मारे घर में रमाद मत करो, मारा रिश्तेदार आदमी आएड़ा छे। री बात थाका विकास की जिकी भी वो मैं करा दूंला, थे मने टाइम दियो। मैं आ रियो छूं, पंचायत में ही बैठ र बात करांला। अबार थे गोदम मत करो, मारे रिश्तेदार आएड़ा छे। चलो कोई बात कोनी, तो पंचायत में कद मिलांला थे? पंचायत में परसों के दिन आ रियो छूं मैं, सवारी 8 बजे। परसों के दिन ना आया तो मैं उल्टा घर आ जाऊंला। हाँ, आ जाजो। अरे घर आ थे करोला काई यार, आ बता मने, और अब भी कर ले काई करे जा तू। अरे तू चुप रह रे। ज्यादा फड़फड़ाट मत कर, चुपचाप बैठो रे। अरे शांति सूं रे जाओ, दादा भाई रो रिश्तेदार आएड़ो छे, समझो बात, मारी नाक क्यों कटा रिया छो? तो दादा तेरी बेइज्जती हो जावा दूं काई? अरे तू बेइज्जती उल्टो ज्यादा करा रियो छे। तू करा दियो बेइज्जती तो की ज्यादा पूरी। अरे बोरान ले जा नी साला का एक एक का फीस खोल दूंला मैं। मारी बात सुनो, खनाओ साना का साना। अरे तो बोरा ही का ज्यादा हाथ उठे सके सरपंच का। अब चुपचाप ने नहीं मारो, उठा ना हाथ। हाँ, तो उठे ही कोना। अरे भाई, तेरे पास काम कौन चल रहा? पूरा दियो। ले। अरे बेटी का बे। ले। और बोल। हाँ, दादी। देख ले बेटी। हाँ, देख लीजे। हाँ, बोरा ले इधर। मारी तू। नहीं, नहीं, नहीं। मैं स्टैंड मारा। तू मारा भाई सको आएड़ो तो बाहर नहीं। चल दे तू बाहर तू। बहुत जनों गान। जय जी, इयां पंचायत के मायने गोदम कर राखे छे यारो। यही लेवल से उठ री प्रधानमंत्री बनेला, जणा तो जनता को भी विकास करो। हाँ, अब करावाला ब्याई जी। हाँ, थोड़ा बहुत रुपया जनता माला भी खर्च करो। हाँ, मैं तो ये कह रहे थे जी, जन की आप बातां माले तो ज्यादा गौर मत करजो। नहीं, नहीं, आपने आको कोई फर्क कोनी पड़ा। हाँ, कहे छे कि यानी छोटी मोटी माथा फोड़ी तो चालती रहे हो जी। नहीं, नहीं, ये तो थाका काम छे, तो आपने काई मतलब है? हाँ, भाई तो जी, भाई तो। आया जी। बेटी, आओ। के रोळा हो रिया छे? अरे वो तो वो काई बताऊं तने, बोरो कोनी कई। हाँ। जो रामेश्वर ए पांच-सात जणा ले रहा है। अरे, जदी मने सुणाई दे री जी, मैं काई थोड़ो बनी घुमावा चाल को जूली जी ने। अबे बार तने घुमा दी जो निका साला बे तो एकला ने मार देता अगर वो रामेश्वर साथ में रहे हो तो। रोज भी आ रही है। रोज आ रही है ना, रोज। जूली जी जा रही है। अच्छा, जा रहे हो बेटा? हाँ अंकल। फिर कब आओगे? बहुत जल्द आऊंगी। बहुत जल्द क्या, आप तो आए जाओ, फिर जाने का नाम ही मत लो, अब कर दो फाइनली, हैं? थोड़े दिनों में आएंगे, बहुत जल्द आएंगे आपके पास। हाँ तो ब्याई जी देखो, मैं कियो छो ना बा बात, बी बात मारो थोड़ो सो गौर राखजो। अरे यहाँ मान लो खैर, छोरो और छोरी मौज कर ला जी। या से बात आंका अलावा और कुण तीसरो है? हाँ, सही छे कोनी बात? बिल्कुल सही है। मैं तो 10-5 साल का और था बाबा, फेर मर जावाला। पाछे यही छे, सही छे कोनी? नहीं, नहीं, बिल्कुल सही बात। हाँ, तो कोई बात कोनी ब्याई जी, सोच समझ लीजो फैसलो जो भी लेवो ने, और मांका हित में ही लीजो, है ना? हाँ, हाँ, बिल्कुल, थाका हित में ही लेला। ठीक छे साहब, ठीक छे। मिला छा फिर बाद में, है ना? जरूर साहब, जरूर। आवला मैं एक दिन थाके घर आवड़ी। हाँ, हाँ, आजो एक दिन। जरूर साहब। ठीक। Okay uncle. ठीक है बेटा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, मौज करो। ज्यादा थोड़ा बहुत कर, बाय बाय करते ही अपन। बाय, जा रही हूँ मैं, आती हूँ फिर कभी। आ जाओ बेटा जी। ये ऐसे ही करता है बेटी जी, कोई दिक्कत नहीं, आप चले जाओ, मैं संभाल लूंगा। जूली जी मत जाओ। चाचा बादा साला रोटी तीन खाई थी, आज जूली दी कही था तीसरी। अरे कालू, ओ भैया। मैं कोनी जावा दूं घोड़े। क्या हो गया? अरे जूली नहीं जाने दूंगा मैं किसी को भी। आज वापस आ रहे हैं तो हम कुछ दिनों बाद। अरे ब्याई जी, ओ काई छे कि थोड़ो इयां ही होगो जी। लो थे तो बैठो, गाड़ी में बैठो। जूली! अरे झूला का बाप, उन्हें ना आजा, मारी बेइज्जती मत करो। मैं कोनी जावा दूं कोई नहीं। अरे गौतम मत कर, उन्हें ना, उन्हें ना, उन्हें ना। ओ लाडिया, आप जाओ बैठो जी। अरे उठा रे, साला को थोड़ा मारी बेइज्जती मत कर। बैठो, साधन घुमाओ, फटाफट घुमाओ। अरे डट रे, मरेलो काई है। तो थारी चोट पड़ जाए, डट रे। डट रे, उठ रे, चल चाल, मारी मत करा बेइज्जती। दादा, मैं जूली के बिना कोनी रह सकूं। तो जूली मर री कोनी, उल्टी आ जाएली। मने ब्याह करनो छे। अरे तो कर लीजे, चल चाल, खड़ो हो जा। खड़ो है मारा बाप, चल चाल। रे गधेड़ा, चल चाल। जूली। अजी बेजी कांई छे कि 2-4 दिन साथ रे कोने, जिसु एकला को अब मन कोनी लाग रियो। कोई बात कोनी, थे घुमा लियो ने, बेगा सा घुमा लियो, नी मन ध्यान दे, थे नुकसान करावला। पूरा हुंडन आजा अकल। जूली जी। अरे तू ही तोड़लो ई लोडा की गाड़ी ने, बोले ले आजा रे। जूली जी, मारे में काई कमी है जो मने छोड़ जा रहे हो? कमी तो मावड़ा में छे जो तू कुत्ता मावड़ा पैदा होगो। उन्हें ना आजा। जूली जी, मेरी जान है जूली, मैं तने कोनी जाबा दूं। अगर जूली जाएली तो मारी लाश को ऊपर से जाएली। अरे चल चल, थारी लाश मैं काढ दूं लाई, चल चल बुने। जूली, तू जाएली तो मारी लाश को ऊपर जाएली, नी मैं तने कोनी जाबा दूंला। जूली। गई जूलो तो, अब चाहे लाश मारो और जाबा दे, चाहे खैया भी जाबा दे। साला कुत्ता दिमाग खराब कर। अरे डट जा, अरे डट जा जूला का बाप, अरे डट जा। अरे मारा बाप।